द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अखरी वकारा आज़ाद नज़्म। इश्क इबादत रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। इश्क इबादत रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। अणॼाणनि खे बि ॾिसो जन्मनि लाइ हिकु बणाइनि था। संतनि वटि रंग इहे इबादत जा अचनि जो था। राणी जशोदा खे बि संत मीरा बणाइनि था। राणी जशोदा खे बि संत मीरा बणाइनि था। इश्क इबादत रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। आशिकनि खे त इतिहासी सुफ़नि ते आला मुक़ाम मिलनि था। कचा मिटी घड़ा सुहिणीअ खे तूफ़ानी चिनाब पार कराइनि था। कचा मिटी घड़ा सुहिणीअ खे तूफ़ानी चिनाब पार कराइनि था। सच जी राह ते इहे जुनूनी रंग जो वठी वञनि था। राजा हरिश्चंद्र खे हमेशह लाइ अमर बणाइनि था। इश्क इबादत रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। हर अणाट हर घटाई मिटाइण जी सलाहियत रखनि था। पीउ अंजला सिकंदड़नि खे बि अटल धुरो बणाइनि था। पीउ अंजला सिकंदड़नि खे बि अटल धुरो बणाइनि था। अचनि जो इहे रंग साहित्य सृजन उफ़क़ ते नज़र था। सिंधी भाषी सैखराट आज़ाद सचल बणिजी पवनि था। अचनि जो इहे रंग साहित्य सृजन उफ़क़ ते नज़र था। सिंधी भाषी सैखराट आज़ाद सचल बणिजी पवनि था। इश्क इबादत रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। रंग नज़ारा कहिड़ा कहिड़ा ॾेखारीनि था। सिंधियत सुहिणी रहे। मां SP सर, गांधीनगर, कोल्हापुर।